नहीं फुपाड़ दो बोलो पुआ तू भावे ना आ एड जे पारा दियो लागी आ को लागी चलू देखिया चल पारा देख रो सेंदे पारा दी हणिया गरजुची पांडा अधिका बढ़ी सकाळ जाई कोयास रे डीएल जोड़ लेखा को दाग देख से जाई दाग दिया सेगरा बा छिटिका मारी के ऊपर उठलानी पानी ऊपर उठलानी एटा रास्ता ना नेंदी जीवा चल ना पानी भीतर पसी अरे सुओ केटा रास्ता ला जाई जाई ए गछ पाखे रह तू जाउनु के मना करजी रास्ता रे जे जा मु तो साइकिल हे पडू बुली जाउची तू पस पसी जा ए पट बूट बूट होले दे सबु दे दे पेंट ओटा नाही जा खाली दे मु ए पडू नेकी जाउची सेठी जा माने बड़ा गर्जन करानी मानी सिबे सेठी ट्रेन में बुललेनी साडे माने पड़ी पड़ी गांडी को बिया का